तूं ॻाल्हि करीं थो ज़ुल्फ़नि जी, मां अणबण वारनि जी, तूं कूक सुणी थो कोयल जी, मां पेट बुखायल ॿारनि जी। दोस्तो साथियो, जीअ भुट्टो, जीअ शहीद राणी बेनज़ीर भुट्टो। अव्हांखे चङी तरह ख़बर आहे त मौजूदा PTI इमरान ख़ान जी वफ़ाक़ी हुकूमत मुकमल तौर ते नाकाम थी चुकी आहे। मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत जी नाअहली सबबु जेका महांगाई आहे उहा आसमान सां ॻाल्हियूं करणु लॻी आहे। महांगाई एतिरी वधी वई आहे जो ग़रीब मिस्किन माण्हुनि जे लाइ ॿ वेला मानी खाइणु मुश्किल बणिजी वियो आहे। अहिड़े अवाम जे, ग़रीब मिस्किन माण्हुनि जी अहिड़ी ॾुखोईंदड़ सूरताल खे महसूसु कंदे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहबु सॼे पाकिस्तान जे अंदरि हिन मौजूदा हुकूमत जे ग़लति पॉलिसियुनि ऐं ग़लति फ़ैसिलनि जे ख़िलाफ़ु ऐं जी नाअहली जे ख़िलाफ़ु ऐं महांगाई जे ख़िलाफ़ु सॼे पाकिस्तान जे ज़िले हेडक्वार्टर्स में एहतिजाजी मुज़ाहिरनि जो ऐलान कयो आहे। उन सिलसिले में सुभाणे 29 तारीख़ ते पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले थरपारकर पारां मिठी में सादिक फ़कीर चौक ते एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वेंदो, जंहिंमें पाकिस्तान पीपल्स पार्टी जा ज़िले जा उहिदेदार ऐं असांजा चूंडियल नुमाइंदा ऐं अॻूणा बलदियाती नुमाइंदा समेत पाकिस्तान पीपल्स पार्टी जा वर्करी कारकुन वॾे तइदाद में शरीक थींदा। असां हिन मौक़े ते थरपारकर ज़िले जे अवाम खे अपील था करियूं त हू वधि में वधि हिन एहतिजाजी मुज़ाहिरे में शरीक थी हिन एहतिजाज खे कामयाबु बणाइनि त जीअं हिन अवाम दुश्मन हुक्मराननि मां जान छुटे ऐं माण्हुनि खे को रिलीफ मिली सघे।